ई बात तू नहीं बोलियो कि हमरा तू बध कर दहो। हम हरिणिया ई की भए गेलै भगवान? बेटा के कहलिए खेले ले जाले, बेटा की करैये? आर बेटा रे हरिणिया ई काम नहीं करियो तू। आरे किया मती होना लातो रे। ठाकुर जी की करे छो बाबा धर्मराज? हरिणिया हरिणिया और हरिणिया नहीं कान हो तू, तोरा कहै छियै तू बात पर ना जा, तू नहीं कान हो हरिणिया। हरिणिया तू काम नहीं करहो। हरिणिया अगर तू कानै छहो अच्छा नहीं करै छहो हरिणिया तू। तू बात का मान जा हरिणिया, तू नहीं कान हो। हरिणिया तू काम नहीं करो हरिणिया। भगवान हाँ हरिणिया हरिणिया भगवान दुई गोन भगवान तोरा कहै छै हरिणिया बार बार तू नहीं कान हो हरिणिया, तू बात के नहीं मानै छो। दुई गोन चार गो एक बैठा दिल। हरिणिया तू बात के मान जा हरिणिया। हरिदास के बेटा होय कारण नहीं जन्म ले रहे हरिणिया कि बांस के सेजिया पर जाए के लिए धर्म के काम में हमर बेटा जेते हरिणिया। तू जाने छो? हाँ हरिणिया। बड़ा जतन से बेटा के हरिणिया, धर्म करे में जदी हानि होई हरिणिया, लेकिन धर्म के व्यवहार के नहीं छोड़ी हो। जानो मोरा जयतै हरिणिया, बाचलीना जइबे करतै। जयतै हरिणिया ये पटना हे पुरना नगार में। हरिणिया, सिर्फ अपना आदेश करियो, हम बेटा के तुरंत बध कर देबे हरिणिया, ताकि गुरु महाराज के दरवाजा से भूखल हो जाए। हाँ जय बेटा के 9 महीना गर्भ में राखल, 10वां मास जन्म दिल। के नाम बेटा के स्वामी। बात अपने ठीक कहै छै हरिणिया, लेकिन सत्य कैले छै गुरु महाराज से हरिणिया। एक सत्य के कारण है पटना के सिंगार चल। हरिणिया, संसार में चाहे पटना के श्रृंगार चल जाए, अकर हमने पुत्र कहा जाए, लेकिन बेटा का बध कह के गुरु महाराज का भोजन करा दे हरिणिया। स्वामी है के ना पुत्री सन पुत्री बन जबे संसार में सब। हरिणिया, एते बात नहीं करहो हरिणिया, तू सिर्फ आदेश करहो, हम तुरंत बध कर देबे, तुरंत मधुमांस बना के गुरु महाराज के भोजन करा दो। स्वामी। हाँ हरिणिया। आप छाती के सर बर्दाश्त नहीं जित जे करबो काल। किया चाचा ना जाचै छा धरा राज। दुखिया हो से बकिया के जाचै छा, जाचै छा ना हो पटना हो पूरना नगार में। ए जल्दी कर। हरिणिया, हमर दबिया लावा हरिणिया। हरिणिया, अगर सामना से जाय छो हरिणिया, बड़ा अनुचित करे छो। आदेश करके यहाँ से निकल गेल हो। ठीक छै, ए बाबा धर्मराज के साक्षी राखल छे मालिक, जे करहो तू करिहो मालिक, तोरे सुमर के बेटा के बध करबे। आगे तोरे त देवी गे सुमर का, आगे तोरे त देवी गे सुमर का, जागा दामा के बेटा का करिए बाधा गे। श्रवण। हरिणिया हरिणिया ई की तू कह रहल छो हरिणिया? भगवान मालिक ठाकुर जी ई की कह रहल छो गुरुदेव? हरिणिया बात के मान जा दुलारी, अगर तू काने छो संसार में तो कुछ नहीं दिखावे छे हरिणिया। कोन जनम के चूक रहे ए जनम में लेला। हरिणिया अगर गुरु महाराज जान जाते कि कान रहल छे दोनों प्राणी तो गुरु महाराज दरवाजा से चल जाते भूखल। हरिणिया हरिणिया तू बात के मान जा, धर्म चल जाते हरिणिया। हरिदास के नाम है संसार में कोई नहीं लेते हरिणिया। हरिणिया नाम उठा भाई हरिदास से। हरिणिया तू बात के मान जा। एक पुत्र दिल वकरो छीन लेल ए हो क्या ना क्या हो धरा जमा। हरिणिया ए हो क्या ना क्या हो धरा जमा। धर्म तमा बनबै हो पटना नगरी में हो ओ। सरवन वन टू सरवन। हरिणिया जल्दी से ना मधु मांस बना दियो और गुरु महाराज के भोजन करा दियो हरिणिया। सब हाँ हरिणिया पत्थर के छाती बना नीचा कर। ठीक कहे छो हरिणिया, जल्दी से अपने मधु मांस बना दियो और गुरु महाराज के भोजन करा देवे। स्वामी हाँ हरिणिया ठीक छे पत्थर के छाती बना बेटा के मांस सिझाबै ले जाइ छी। ठीक छे हरिणिया, जल्दी से ना बना दियो। मयंक बाबू आप ग्रीन रूम डालने का कृपा करें। बाबा से बात करियो स्वामी। ठीक छे हरिणिया, हम बात करे छे। हर हाँ सेवा महाराज। हाँ गुरुदेव। ए हो हरि सेवक। हाँ गुरुदेव। अब तू लागे छ भोजन न करे सकबो हरि महाराज सेवक। अब अपने के तनिटा समय में भोजन करा देवे सरकार, अपने गोसा नहीं होगियो गुरुदेव। हे हो हरि सेवक। हाँ महाराज। ई भूखल ब्राह्मण अगर तोरा द्वार पर मर जेता, तोरा ब्राह्मण पद लिखता। सरकार, संत के मुख से ही वचन नहीं निकालियो सरकार। अपने के भोजन के सामग्री तैयार कर रहल छे गुरुदेव। हे हो जल्दी से हो करैया, सबकिया तहु भजना याद हो या। हे हो पिया चना लई छो। कुछो ना हरि सेवक, भोजन चाहिए भोजन। बाबा लई छो तू पटना ताहु हो नरा। ए हो पिया चाचा ना जात छा। ए हो पिया चाचा ना जात छा। विधाता जात चाहो हमारो ताहु हो। हे हो भूखले ब्राह्मण मरता। सरकार, ये बात नहीं बोलबे हुजूर। हे हो भूखले ब्राह्मण मरता, सबकिया करत हो तोहरो दुआरिया। श्रोता बंधु, महाराज, ये बात नहीं बोलियो आइए सरकार। आप भाई पुरस्कार को चलेंगे। आप भाई किशन कुमार किशन जी की तरफ से शानदार भगवान के दरबार में बड़े श्रद्धा से बड़े उदार दिल के साथ शानदार 51 रुपए का पुरस्कार आया है। आइए, उनके लिए बहुत बहुत धन्यवाद। आ, भगत बाबा सागर चक मयंक बिहारी, यदि आप तक हमारी आवाज जा रही है, इस आवाज को सुन करके ग्रीन रूम जाने का प्रयास करेंगे। या तो एक डेकची या लोहिया देने का प्रयास करेंगे। हे हाँ महाराज। हरि सेवक। हाँ गुरुदेव। जल्दी भोजन करबो हरि ठीक सेवक। छे सरकार, तब तक अपने आराम करियो बाबा। अपने के भोजन के सामग्री तैयार हो रहले गुरुदेव। ठीक छै हरि सेवक, जल्दी करो। ठीक छे महाराज, अपने आराम करियो बाबा। मधुमांस ने सुझला, जब तक तू सती हरिणिया के दहिना पर चूल्हा मन लगेबा, तब तक तोहर मधुमांस ने सुझता और तू दहिना हाथ से मधुमांस का लार हो, तबे मधुमांस सुझता। समझला हरि सेवा? ठीक छे सरकार, की कहलिए? सती हरिणिया के लगा देले सरकार। सती हरिणिया के दहिना पैर चूल्हा में लगबो और तू मधुमांस के दहिना हाथ से लारो। ठीक छे सरकार, अपने के जे आदेश हेतै हरिदास करे के लिए तैयार छे गुरुदेव। ठीक छै हरि सेवक, जल्दी करो। ठीक छे महाराज। आ भूख से हमर प्राण जा रहल छै। महाराज, अब तने टा विलम्ब से सरकार, तुरंत भोजन बन के तैयार भए जेतै गुरुदेव। जल्दी करो हरि सेवक। ठीक छे महाराज, अपने बैसियो बाबा। हरिणिया। हे हे हरिनिया, बाबा कहिए हे हरिदास, हरिनिया के दहिना टांग चूल्हा में लगा दो और तू दहिना हाथ से मधुमांस के लार मधुमांस सिज जेतो हरिदास। स्वामी। हाँ हरिनिया। धन चल गया पटना नगरी से। हरिनिया, तू ये बात के चिंता नहीं करी हो कि हरिदास संसार में नाम चलत रहते। हरिनिया, सत्यवादी हरिदास के नाम चलते, संसार में सब आदमी नाम के जपन करते हरिनिया। ठीक छे स्वामी, जो कहे छी त हम लगावे के लिए तैयार। ठीक छे, लगा दियो हरिनिया। गुरु महाराज बहुत बढ़िया जुक्ति लगा दिलके। हे हैया गनी में जैला कहे मारा बाप।